पे चवे हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे पर झलक महबूब जी आहे मथे मथे न चई सुभान अल्लाह मलकन वारा मुसलमान हथ मथे करे जो सुभान अल्लाह ओ दुनिया जो हुस्न ता जमे कयो पर मदीने वारो घोट रुगो झलक जो दीदार कराए त बेड़ा ही पार हर शय विसरी वीदी आशिक चपियो हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे झलक महबूब जी आहे मथे मथे लखे चंद्र कटे कजल हा लखे चंद्र कटे कजल भली मैदान में अचल हा लखे चंद्र कटे कजल भली मैदान में अचल हा लखे चंद्र कटे कजल भली मैदान में अचल लखे सब उहे पुजंदा किथे किथे हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे हसीनन जो हुस्न हसीनन जो हुस्न हेड़ा पोया हथ मथे करे चो सुभान अल्लाह दुनिया में को अहिड़ो चेहरो आयो ही ना है खुदा पाक अहिड़ो सुहिणो ठाहियो ही ना है दुनिया में को अहिड़ो चेहरो आयो ही ना है खुदा पाक अहिड़ो सुहिणो ठाहियो ही ना है खुदा पाक अहिड़ो सुहिणो ठाहियो ही ना है ठाही दो खुदा न चाही दो खुदा न ठाही दो खुदा न चाही दो खुदा हल आयो असांजे आ पुखे पुखे हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे हसीनन जो हुस्न हसीनन जो हुस्न सुभान अल्लाह अल्लाह जो कामिल नबी सोनो यूसुफ ता ॿुधो हूंदो अल्लाह पाक उनखे हुस्न एड़ो ॾिनो जो सुभान अल्लाह उनखे हुस्न जो केतिरो हिस्सो मिलियो अधु हिस्सो ऐं मदीने वारे साईं खे हुस्न जा 39 हिस्सा मिलिया चओ त सुभान अल्लाह कुल हुस्न जा हिस्सा खणा हुया 40 अल्लाह पाक विराए पियो 39 पंहिंजे महबूब खे ॾेई छॾी बाक़ी बचो हिकु हिस्सो अधु सुणे यूसुफ खे अधु काइनात में विरायो अल्लाह पाक सुभान अल्लाह आशिक मिसाल पे सुने यूसुफ जो अधे हिस्से हुस्न वारे के ॾिठो उन जा होश खत्म थी गया उन्हनि पंहिंजा हथ वढे छॾिया पर जंहिं महबूब खे ॾिठो हूंदो हथ मथे करजो सुभान अल्लाह त आशिक चए पियो ॾिठो जन्नत साईं यूसुफ कटियो पंहिंजूं आङिरियूं अकुल सब विञाए वेठा सटियो पंहिंजूं आङिरियूं ॾिठो जन्नत साईं यूसुफ कटियो पंहिंजूं आङिरियूं अकुल सब विञाए वेठा सटियो पंहिंजूं आङिरियूं अकुल सब विञाए वेठा सटियो पंहिंजूं आङिरियूं पर ॾिठो जन मुस्तफा घोरिया घर ऐं बचा हा ॾिठो जन मुस्तफा घोरिया घर ऐं बचा ॾिठो जन मुस्तफा घोरिया घर ऐं बचा बाक़ी बचल हुन जान सा ॾिनऊं कटे कटे हसीनन जो हुस्न कयो कुलई कथे हसीनन जो हुस्न हसीनन जो हुस्न सुभान अल्लाह बेजान शय महबूबन सां प्यार कयो हेॾा तवजो चाहींदुमि पोइ हथ मथे करजो सुभान अल्लाह बेजान शय कीअं प्यार कंदी अल्लाह पाक उन बेजान शय में रूह विधो कहिड़ी बेजान शय हुई महबूब मदीने वारा साईं तव्हां थोरो तवजो चाहींदुमि मदीने वारा साईं मस्जिद नबवी जे अंदर खजीअ जे सुकल बुंड सां टेक ॾेई खुतबो ॾींदा हुआ सुभान अल्लाह उन सुकल बुंड जी महबूबन सां मोहब्बत थी वई जॾहिं सरकार उन बुंड खे थोरो छॾे मिंबर ते तशरीफ़ फरमा थी वेही खुतबो ॾियण लॻा त उन सुकल बुंड मां रोअण जो आवाज़ पे आयो शान दे निहारे हथ मथे करजो सुभान अल्लाह माना अल्लाह पाक उन सुकल बुंड में रूह विधो महबूब जी जुदाई बर्दाश्त न कई रोए पियो छा पियो चवे शायर हिन मिसरे जे अंदर चए पियो ॾिसो थोड़ी खजिया जो की हो करे पियो आका जे अगिया सदका भरे पियो ॾिसो थोड़ खजिया जो की हूं
करे पियो आका जे अगियां सुडका भरे पियो आका जे अगियां सुडका भरे पियो छा पियो चवे पिरी मुखां थी न परे हाय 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 न चई सुभान अल्लाह ॻाल्हि समझ में अचे हा सुभान अल्लाह करी हाथ घट में घट हथ मथे कर जा सुभान अल्लाह वरी ता मिसरे के पढ़ो को सुभान अल्लाह दिल खोले के जब मुझे दिल ठरे दिसो सुड़ खजिया जो की हूं करे पियो आका जे अगियां सुडका भरे पियो आका जे अगियां सुडका भरे पियो छा पियो चवे पिरी मुखां थी न परे नथी मुंहिंजी सरे है पिरी मुखां थी न परे नथी मुंहिंजी सरे पिरी मुखां थी न परे नथी मुंहिंजी सरे तुंहिंजा हर वक्त मां तोसां कठे कठे हसीनन जो हुस्न कयो गुलई कठे हसीनन जो हुस्न हसीनन जो हुस्न भला भाग तुंहिंजा आहिनि हाकिम फकीर एॾो ख़ुशि न हूंदा ही दुनिया जा अमीर भला भाग तुंहिंजा हाकिम फकीर एॾो ख़ुशि न हूंदा दुनिया जा अमीर फकीर मज़र सना पढ़ंदो तुर ना तूं चवंदो तुर सना पढ़ंदो तुर ना तूं चवंदो तुर ख़ुदा जन्नत ॾींदो तोखे सॾे सॾे हसीनन जो हुस्न कयो गुलई कठे झलक महबूब जी आहे मथे मथे तुझे रुख पाक जा कसम मौला खया तुझे रुख पाक जा कसम मौला खया तुझी महबूब सारा हिल सिफात दुहा जे अंदर समूरो आज़िकिर वदुहा जे अंदर समूरो आज़िकिर कई बल्लैल में ज़ुल्फन जी